अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध अजरक ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। तव्हां सां गढ़ियासीन मां ख़बर शेयर कंदा हलूं। गढ़ियासीन भरिसां ॻोठ वधीक उनर जे रहवासियुनि जो बिरादरी जे बाअसर माण्हुनि ऐं पुलिस ख़िलाफ़ एहतजाज, इंसाफ़ जी घुर। उन मौक़े ते मुख़्तियार सौराब गुलज़ार उनर दाहींदे चयो त इस्माइल उनर सां असांजो 2007 खां तकरार हलंदड़ आहे, जंहिं तां इस्माइल उनर असांजो नौजवान ज़फ़रुल्लाह उनर खे पुलिस खे गिरी रिश्वत ॾेई क़तल करायो हुयो, जंहिंजो सरदार शफ़क़त हुसैन उनर वटि राजूनी फ़ैसिलो थियल आहे, जंहिंजो इस्माइल उनर मथां 14 लख ॾंड बि रखियो वियो आहे। ॾंड जी रक़म न ॾियण करे असां मथां कराची में नौजवान खे अगवा जो कूड़ा केस दाख़िल कराए असांजे नौजवान सिकंदर उनर खे गिरफ़्तार करायो हो, जंहिंजे कराची अदालत में ज़मानत कराए आज़ादु करायो। हिन चयो त इस्माइल उनर जावेद ज़ाहिद उनर असांखे कूड़नि केसनि में फासण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि, जंहिंमां असांजे जान जो ख़तरो आहे। हुननि चयो त पुलिस असांजे ॻोठ जे भरिसां मोबाइलियूं बीहारे कूड़ो मुक़ाबिलो ॾेखारे इमाम बख़्श उर्फ़ इमाम दीन उनर खे बाज़ियाबी दावा कई आहे। असांजे ॻोठ मथां का बि चढ़ाई या मुक़ाबिलो न थियो आहे। पुलिस कूड़ो मुक़ाबिलो ॾेखारियो आहे। असां मिसकिन ऐं हारी आहियूं। हुननि IG सिंध DIG लाड़काणो ऐं SSP शिकारपुर खां घुर कई त जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असां मथां दाख़िल करायल कूड़ा केस ख़तमु कराया वञनि। ॿी सूरत में असीं कोर्ट सॻोड़ी जो दर खड़काईंदासीं। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।